हम मगहिया ही में अपने लोग के हम स्वागत करी थियै और सबसे पहले अपने लोग के हम एक ठुए प्रणाम करी छियै। और का कहै छियै, आज हम खास करके बोलैली खे खेती जे कर हथिन उनका आज हम उनके से बात करबै कि धान कटलै कि ना कटलै, आ कटलै तऽ अटियनियो हो गेली हे और खरहानी में गेलै कि ना गेलै, आ गांजो गंजा गेली हे। ई पर थोड़ा सा हम बात करबै, चर्चा करबै। लेकिन हम देखैत का हियै कि हमर तेजी से सब्सक्राइब न होते है न लाइक तेजी से होते है, तो अपने लोग से हम चाहै छियै कि मैं गति लावेला, तेजी लावेला। बहुत कुछ बढ़ गेलथिन है लेकिन और बढ़ावेला तनी जोर लगथिन का करके, कमेंट्स करके, सब्सक्राइब करके, शेयर करके। अब हम ज़्यादा कुछ न कहबै, हम लेके चली थी अपने लोग के। हम अगहिया ही भैया आ सबके सबसे पहले एक ठुए प्रणाम करै छियै। और का कहै छियै कि एगो हियाँ पर आयल हथिन, सुने में अयली है कि मगही के बहुत अच्छा जानकार हथिन, तनी हम उनका पास लेके चली छियै आ उनका से तनी हमहूँ सीखबै। तऽ हम गोर लगी छियै जी अपने के। हम बोलिए। हमरा ई कहना है कि हम जब तब जहाँ तहाँ गेली कि है तो अपने के मगही में बोलते देखन हली तो लगल कि हमरो मनवा के हमहूँ तनी बोलती खाल। तो अपने से हमरा तनी प्रेरणा मिल रही है, कहे के मतलब ना, तो वही ला अपने के पास हम आयल हिए कि कुछ हमरो मगही में बताथिन। हाँ, प्रश्न का है सबसे पहले कि धान कट उट गेलै? हाँ अवधेश जी, पहले बोला हली मगही में, लेकिन अभ्यास करे पर हली। अब उम्र बढ़ गई है तो अभ्यास करे में न बना आदा के आदा जब मांग होबा है ना तो किसी तरह घसीट पसीट के बोला ही ले। और जो तो अभ्यास कर लूँ है मगही में, कहीं जो तोरा कार्यक्रम होबा है तो सब लोग बतावा हथिन कि अच्छा जो है कि से इनका लफ्ज मगही में बोले के अच्छा है। यही तो हमरा मेन प्रेरणा के स्रोत हो गई हल चचा। लगली कि बाप रे बाप, ये चचा इतना निमन बोल रहे हथिन मगही में तो हमहूँ तो ही बोलती खल। तो हम का पूछली खल कि धान उन काट के हाँ, हाँ, हाँ। धान तो कट रहे है। जो पहले फूटले हल धान, जो लौहन किस्म के धान हले, वो तो कट गई है आ पट करके लग भी रहा है। आप दू तरह के एगो जड़ियन हो भाई, जड़ियन में कटनी लगल है। अच्छा। जनरल खास करके हमरा जो धान कटे के सवाल है, हाँ। हमर कट फट के सब लग भूख गेले। अरे बाप, पिटौनी उटौनी हो के एकदम घर में सब आम आ गेली है ना? ना, खरियानी में गांजल है, खरियानी में गांजल है। या खेती हम न कर रहे, हम बटैया दे दे ले। तब बटैया हम अपना परिवार के सबके कम खेती है दे देली है, वो काट पीट के खरियाने में रख दिल के गांज करके, और जो लगे ला हले गेहूँ या रबी वो भी लगा दिल के। बस बस, बड़ा हमरा निमन लगलै। थोड़ा सा और पूछ लियै, अपने खेती उती कर कि ना अभी? कर रही खेती। हाँ, खेती कर हथिन। तब अपने के यहाँ के का हालत है? कहे कि धनमा अपने के यहाँ भी कट गेली है? हाँ, काट लेली है धनमा। अच्छा, तो लगैत है कि खेसारी के साग और नयका चावल अमार चलित होते। ना, अभी खेसारी के साग न होली, लेकिन आप पूछते तो होते ही। हाँ, अभी कहे के मतलब है कि अभी देरी है। से सुने में आवे है कि आप खेती गृहस्थी आ किसान मजदूर पर कुछ करैत हथिन, कुछ विशेष बताथिन हमरा खेती मजदूर जो भी हथिन उनकर बारे में, किसान के बारे में दर्द तनी हमरा बतला देथिन हल। किसान जो हथिन 1990 के बाद जो देश में नव उदार नीति अली है, जी, जी, जी। तो ओकर बाद पूरा किसान परेशान हो गेलथिन है और ई देश में 4 लाख से ऊपर किसान आत्महत्या कर लेलथिन है। बाप रे बाप, हमरा फिर तो आंकड़े नहीं इतना आंकड़ा के साथ बतलैते हथिन। तो ओकर बाद किसान, पूरा देश के किसान पिछले दिन बड़ा आंदोलन करकथिन। मंदसौर एक जगह है जहां अपन फसल के सवाल पर उ रोड जाम करकथिन, मंडी में मांग करकथिन कि हमर दाम, खेती के फसल के उचित दाम मिले के चाही, लाभकारी दाम मिले के चाही। आ उ किसान के हत्या के बाद केंद्र में कांग्रेस सरकार ओकर एगो आयोग बनेलथिन हल, जिनकर आयोग के अध्यक्ष हथिन किसान विशेषज्ञ स्वामी स्वामीनाथन। तो वही कमेटी रिपोर्ट दिलके हल कि किसान के हालत तब सुधरते जब उनकर फसल के लागत श्रम सहित 1.5 गुना में खरीदे के सरकार अपन एजेंसी के द्वारा गारंटी करते तो उनकर जीवन में कुछ सुधार होते। अब कहिया सुधार होते, हम ई पूछल चाहै छियै। बाप रे बाप, 80 रुपये किलो प्याज, 70 रुपये किलो प्याज हो गेलै, तो ई किसान के पास न जाइ छै तऽ ई पैसा जाइत कहाँ है जी इतना महंगा होला के बाद भी? ई जो है बड़े बिचौलिया जो है देश में किसान के जब फसल घर में आवा है तो सस्ता दाम पर खरीद ले हथिन, और जब किसान के घर से वो फसल चल जा है बड़ा बड़े बड़े कारपोरेट और बड़े बिचौलिए के घर में, तो फिर ओकरा वही चीज़ के बड़ा महंगा दाम पर बेचे हथिन। तब तो अपने लोग के समझ में जी आ गेल होते कि कैसे सुधार होतै। जब तक किसान मिल के आंदोलन न करता थी ना इनकर हित में सरकार सोचते ना, तब तक लगित है कि किसान आत्महत्या जो करी हथिन ई पर रोक न लगतै। हम मगहिया, हमरा बड़ी हमरा बड़ा निमन लगल।